तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? हेलो बंधु আজি प्रथमबार देखिले मोमो बनाइছে আজি मोमो বিষয়ে দেখে মানে मोमो लोकल मोमो এগুলা কেনেকৈ বনাইছে লাইফত আজি প্ৰথমবাৰ মোমো বনোৱা দেখা পাইছো এনেকা লোকেল মোমো মানে এটা আমিতো লৰা মানুহ নাজানো वाले मुझको फरेबी कौन फरेबी है? जुल्म किया और सब कुछ मेरा छीन लिया। এটা ডাঙৰ চুইৰা আনছো আৰু তে বিচাৰিছ তো কম লাগ तेरी बदमाशियां और मेरी कमजोरियां मोहब्बत करो ना मैं डूब न जाऊं कहीं ब्यूटीफुल